ತಪ್ಪ ಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಬಾಂಡ್ ಬಾಂಧಿ ವರ್ಕೌಟ್ ಹೋಗಂತಿದ್ದಾಗ ಅದಕ್ಕೆ जी फ्रेंड्स दा आर सी सी कॉलम तासु कती से दी तासु तपा टेप बांधे खी दासी दो फुट ते और दे डबल साइड दा से दा एक फुट ते एक फुट बाई दो फुट दा कॉलम दे आर सी सी दा फ्रेम स्ट्रक्चर दे देखी छी हम छत दे पास रे छी केले छी छत ना रिम लाइन रे छी तवे ड्रॉप दे खले छत के मंस गिरा छी आगे तवे हेड दे रेशो या कंसीट मो दे वेले छी और छी केले छत ने दे बाहर छी गना ना हा ओवर हेड दे छी आगे तो ओवर हेड दा उस सर ड्रॉप दे दा फुट दे दा से सोना दे दा फुट बाय डेढ़ फुट छत टॉप सर दो फुट राजी और छत बॉटम चिकन दे دا دا سی پاگه کالم را کم شوی دی دا بیم آر سی سی دا آر سی سی درافت بیم تاسولی دیش انجینیر سی بوی چه دی دا سی پدی کالم پروت وی باکی ور سر سنگل ساڑه چار انچ که دا پارتیشن وال دی